पिछले बक्सों के दिन भैया बना कर रखो टोन डाल के बड़ी सुंदर बड़ी अच्छा चैता सुननी भगवान के धनुषा जब सुननी धनुषा जब तो सुनला के बाद हमारा मन करता कि जहर खा के मर जाए। काहे जी काहे आज इस जगह पर भगवान के नाम 24 घंटा भइल बा। हरि राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे यानी 3 आदमी के नाम जपल गइल बा। केकर हरे मन महादेव महादेव का नाम राम का नाम कृष्ण का नाम, लेकिन में 3 आदमी के नाम नहीं लिहल। ना पार्वती का नाम लिहल बा, ना रुक्मिणी का नाम लिहल बा, और ना सीता का नाम लिहल बा। इस तरह विवाह कराओ जाला कि पिता का नाम जपले बानी तब माता के भी जगह ना दिए तो सृष्टि के काम आगे ना बढ़ी। जब पूजा भइल हुई माता की यहाँ अभी हमार बैठल बानी माई के भक्त, तब पति पत्नी दोनों आदमी बैठल होके प्रारंभ हुई पति पत्नी के बैठला से और एक पूर्णावती बोलो तब पति पत्नी के बैठला से। बढ़िया करके बना ली।